दुर्गा मैया जय। ये बात, तब चलो विष्णु जी कर चले लग गे। तब क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम, लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। बोल दुर्गा मैया की जय। सब विष्णु जी कर पहुंचिन, विष्णु जी ल प्रणाम करिन, प्रणाम महाराज। कथे, "आओ, आओ, कइसे आथो देवता मन?" "का करन महाराज, वो तारकासुर भका भक मारथे गा।" "तब कइसे करन?" "ओकर मौत ह शंकर जी के बेटा के हाथ में हे," कथे। "त शंकर जी समाधि में लीन हे, त चल न ते जगा देबे।" कथे, "मैं नइ जांव, तुमन मोंजरा झोंकहू, मैं जगाय जांव। नाचा पार्टी वाला मन ल भेजो, पइसा त कमाए हे कस के।" "कोन ला भेजन?" कथे, "काम देवता ल भेज।" हे नी, जोकड़ अउ नजरिया बने रही तेला, नाचे ल कइसे जानिस? कामदेव ल कहिन, "जा भइया, ते शंकर जी के समाधि ल टोर दे।" कामदेव त जान डारिस, "अरे, जोगी के समाधि ल टोरना कोई नानमुन बात नहीं, मैं नइ बांचों, मैं मरी जाहूं भइया, नइ जांव।" कथे, "कइसे करबे?" "जन कल्याण करे बर जाय लाग।" प्राण ल सौंप दिस, हे नी? गिस हे, सब कथा सुने हो, जानत हो, हे नी? चंचल ले लेसा गे काम देवता, अउ चंचल ले लेसई त रति आगे, भांटो कही, शंकर जी ओकर भांटो हे। सती सबले बड़े सती, ओकर बाद रति, जेल काम देवता शादी करिस, ओकर बाद शची, जेल इंद्र देवता शादी करिस, अउ 27 झन छोकरी ला वो चंद्रमा शादी करे हे, दतकी बढ़े ते चंदा हो, 27 झन। अभी एके झन के खर्चा के मारे मर जात हे आदमी, हे नी? ठंडा लगे त बोरो प्लस नइ लाना, सरी चरचरात हे ते हे। हर तिहार बर लुगरा, हे नी? कई ठन फैशन हो गे, तेकर सेती एके ठन में चेत गे हे आदमी। अउ पहिली मन अब्बड़ बर बिहाव करे भई, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काबर पहिली खर्चा नइ रहय, मन माने बनी कमाए, भका भक गोदी फेंके, तीन झन घर वाली सुते रहते हे घर में। वो मन कमाही, अउ आप तो एके झन के मारे मर जाबे, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। ये बात काम देवता लेसा गे, रति कथे भांटो, साढ़ू ले दे, कथे साढ़ू होय कोन हो, गलत करही ते बांचही। त कइसे करूं मैं, कब मिलहूं मोर पति संग? द्वापर में कृष्ण अवतार होही ना, हाँ, उही समय में तोर पति तोला मिल जाही। अइसे कहिस हे, अउ समाधि जागिस त जम्मो देवता शंकर जी कर पहुंचे लग गे ब्रह्मा विष्णु के साथ। तब हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः। कई झन ल कोई मतलब नहीं कथा वथा से। वो जतका जुवार ले आ हे, वो लार बोहाही तेला नहीं जाने वो हा। त काला कथा सुनही, उसने मोला डर लाग, मुंह कान ल मत फारो, लीले लुलाय बर आ हे का कर। अब ताड़का नी लीलत रिहिस गा राम लक्ष्मण ला, विश्वामित्र कथे मार मार दुखही दुनिया लीलत कही। ओमन धनुष बाण धर रिहिन ते टीप दिन, हमन का में टीपबो। हाथ ऊपर, दूसरा ल देख के बक मत खाय रहा। हो, इहाँ ये गोठियाए के जगह नहीं होय, त माता मन कहाँचो जा, तीन ठन गोठ नहीं छूटे ओकर। तो तीर्थ यात्रा जाए, चाहे सगा जाए, चाहे कथा म जाए, तीन ठन गोठ। पहिली अइसे लुगरा ल छी, अइ कतका के बने लुद लुद ले हे कहाथे। अरे ये तो तीजही हे, अइ त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। पहिली गोठ। दूसरा, का साग खाए बहिनी? कहे मुनगा बरी तो या, तहन अइसे कर दी। के जन तोर लोग लइका, तिही पोसबे। अउ ओकरे बर पंडाल लगे का, लोग लइका ल पूछे बर? अंते तंते मत गोठियाव, कथा म ध्यान रहा, 1 घंटा के समय हे जी, ज्यादा से ज्यादा आप मन सुन सको। हमन ल फिजूल के बात बोले ल मत लागे। अब मैं देखथों तेला नी छोड़ों, मैं बता देत हूँ। हव, छत्तीसगढ़ में हमन चारे झन हा रथन मंडली, अउ मरन चाहे बांचन, अउ अतकिच में भगवान चलात हे, मोर आर्गन पेड वेड, तुमन ताली बजाए तहन होगे, मोला अउ ज्यादा से का मतलब। हमन ऑर्केस्ट्रा देखाय ल थोरे आहे ददा, भगवान के कथा बोलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े बड़े वहाँ गंगा मैया मंच में अतकिच झन चल दे। कथा सुनना हे सुन, नहीं त हमन जात हन कह। त गा, 2 साल ले बलई लगातार, बड़े बड़े मंडली एके साल में, हाँ, मुड़िया मेट हो जाथे त हमन 2 साल रहेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear मस्ताना। एला टांग ना वो डोकरी दई। ई चश्मा वाली लागत। चौथा पना तो लग गे, भजनेच करे बर हे, अउ का हे? ये हाथ ऊपर, हाँ, उसने टांग पे दई हे। हाँ। कान्हा my dear Mastana, by Manokamna. पछताना, जाना माही जिए पछताना। भाई गौर दीवानों का दीवाना, भाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। प्याले में आया नजर नंद का लाला। ओ प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। भाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विष्णु जी, समाधि टूट गे महाराज शंकर जी किहिस ना, तब विष्णु जी पहुंचे लगे, हर हर महादेव। आव, आव, कइसे आत हो महाराज? तब विष्णु जी कहे लगे, महाराज, लइका मन हा ददा के बिहाव देखबो कहात हे गा किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विष्णु जी कथे, शंकर जी ल कहात हे, काबर आहे महाराज, का निवेदन हे? कहे लगे, लइका मन हा ददा के बिहाव देखबो कहात हे गा, एकरे सेती आए हन। त कोन ददा कथे? ते ददा, ते जगत पिता, अउ तोर बिहाव देखबो कहात हे लइका मन। हई नी? शंकर जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी, हम अभी आँखी ल उघारत हन। फूटी कौड़ी नइ हे, कहाँ के बर बिहाव करबो? सब्बो खर्चा हमर ददा, हमन दार चाउर बरारबो। सोझे ते दूल्हा डउका बनबे नहीं किहिस। शंकर, हाँ, उसने होही जम जाही भाई, खर्चा तुंहर। हम अभी आँखी ल उघारत हन, कहाँ के बर बिहाव करबो? हई? तब लड़की कथे, सती माता जनम लेहे ला, हई नी, पार्वती। काबर? जनम जनम कोटि रगड़ हमारी। शिव जी अउ पार्वती कई जनम के रिश्ता हे। एक जनम में सती जनम, अरे पिता अहंकारी रिहिस, एकर सेती शिव जी ला त्यागना पड़ गे सती ला। दक्ष प्रजापति अहंकारी रिहिस, त ये दारी नाम मात्र अहंकार मत रहय, तेकरे घर में पार्वती जनम ले। मैं मतलब अहंकार अउ न मतलब नहीं, मैना माता गर्भ से। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सज्ञान हो गे, अउ जब ले सज्ञान होय तब ले शिव जी पूजा करत हे, ददा मोला कब प्राप्त होबे महाराज। तब पूजा पाठ के समान पार्वती मैया सुंदर धरे हे अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल थारी में। अब ये माता मन के मर्यादा हे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी हमन ला नहीं कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी, एकरे सेती ये दे, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, मुंह ढांक। ये आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नी नाते ते ढांके रथे, गड़ा बिजली खंभा म झपा जाए। नावा नेवा नी, अउ आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भाई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। त नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे हे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। हम तुमन ला नहीं कहा दाई हो, हमर गाँव घर कहा। अब अतकीच आदमी थोरे गाँव हे, कई झन आबे नहीं करे। अच्छा नहीं आव, कुड़ेरा वाला महाराज आए ते हे, मैं नहीं जाऊँ बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हव, वो सुतेच बर जनम धरे हे। अरे एको कनी भगवान के कथा में आ जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मुंह ढांके हे अउ पूजा पाठ के सामान धर के चले लग गे पार्वती शिव मंदिर। कब मोला प्राप्त होबे महाराज कहि के, हिमांचल घर के बात। अइसे थारी में अभी आपो मन आए हो पूजा करे ला, अइसे नहीं रामायण शुरू हो गे कहि के दे। कतक जोरदार भगवान ये हाथ ला बनाथे। ये दे, छट्ठी जाही तभो दार चाउर धर के जाथे। अइसे न रे छट्ठी कहि के दे। जोरदार, अइसे थारी में धरथो नहीं। धुना धर उड़ाथे थारी चर रे कहि के। जोरदार बनाए भगवान ये हाथ ला। रेंगबे तब अइसे, अइसे करबे, अइसे। सब रेंगत आहे त अइसे करे हो नहीं। धुन चटका देथो, कोई जरूरत नहीं कहि के। जोरदार भगवान ये हाथ ला बनाई। एला बनाई ते बनाई, यहाँ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ये दे। ऑटोमेटिक, ईच में नींद हे दाई ददा हो। अउ ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। धुने को जन अइसे बटेर के सुतथो अइसे। निताज काड़ी लगा देवे ले दो कहा कइसे नींद पारबे कहे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती पूजा करे शंकर जी के दरबार जाए लग गे। तब ए नाम वाले बाबा, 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 ए नाम वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू गला म सांप हे दादा, वइसे एती ल देख ना वो सांप निकले हे। हम तेला देखथस, ए दे गला म सांप। अब मंदिर में जाके बड़े जान घंटा बंधा हे, शंकर जी के मंदिर। ठना ना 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 ना। अतकी बनी, फिनी ले छेरी घंटी का। बड़े वाला घंटा, ठना ना ना ना। शंखनाद करत हो, त बने वाला शंख बजाओ। पाप के नाश होथे, दरिद्री के नाश, हे नी? त आजकल कहाँ पाबे, कथा पढ़े लई तेला शंख धरे नइ आय। ई, कथे बक्का नइ फूटे ते शंख हे। तोला नइ सुनाई त दू घल कइसे सुनाई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पहुंचिस हे शंकर जी म जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। त हिंदू धर्म में के प्रकार के चंदन? चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी, देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ल डोलावो, वो टिकली लगाए ते काय, वो तो चंदन हे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखा तुम पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर हे कथों। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे हे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे हे। एके गदा दिही तोर ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। दाढ़ी बढ़ाए ले, पिंवरा पिंवरा पहिरे ले कोनो साधु बन जही वो, अउ चाल में कीरा पर गे त ओकर दाढ़ी में दावा धराए के लइक में बता दे। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया अउ पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे उंकर चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी। एला सबो ल बजाना। कई झन के चलथे ते नइ चले। ये चलथे ते। त ये चुटे हसे ला कइसे? जबान नइ निकलत हे का? सब लगाना हे। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जल अभिषेक करिस, दूध दही बेल पान, धोवा धोवा चौर, अउ शंकर जी ला आराधना करत हे महाराज, कब मोला प्राप्त होबे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 88,000 वर्ष ल तपस्या करे, 88,000 को कनी गा? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हे ना? सतयुग में आदमी के उमर 1 लाख। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सतयुग में आदमी के उमर 1 लाख रहिस, हे नी? त्रेता लग गे, त एक शून्य घटा दे, 10,000। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब द्वापर लग गे, अब द्वापर लगी त एक शून्य अउ हटा दे, 1000 वर्ष, हे नी? कलयुग लग गे, एक ठन शून्य ल अउ हटा दे, 100 साल। अब एको ठन अउ जुग लगही नी, त एक शून्य ल अउ हटा दे, 10 साल। तोर छट्ठी होही अउ मरबे ते। कइसे? एको ठन अउ जुग मत लगे कथों में, कम होत होत आत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।